गर्मी होण सबब ईअं महसूस थिए थो ॼण सिज थोरो हेठि लही आयो आहे। लगातार ॿेलनि में वाढी ऐं मौसम जी तब्दीलियुनि सबब हिन साल गर्मी में तमामु घणो वाधारो थियो आहे ऐं हिन वक़्तु बि 45 सेंटीग्रेड गर्मी रिकॉर्ड कई वई आहे। जॾहिं त घोटकी ज़िले अंदरि गर्मी जी घुट ऐं ॿूसट में केतिरा ई माण्हू बेहोश थी विया आहिनि। इन हवाले सां न रुॻो थधनि शरबतुनि ऐं बर्फ़ जे विकिरे में वाधारो थियो आहे, ॿिए पासे माण्हुनि पिकनिक पॉइंटनि ॾांहुं रुख़ कयो आहे। हिन कहर जी गर्मी माण्हुनि खे वाइड़ो करे छॾियो आहे। जन पाण खे बचाइण लाइ केतिरा ई कलाक स्विमिंग पूलनि में पनाह वरिती आहे। होॾां सिहत खाते पारां गर्मी जी रोकथाम लाइ हर साल जीअं डिहाइड्रेशन स्ट्रोक सेंटर क़ाइमु कया वेंदा आहिनि, पर हिन भेरे सिहत खाते जी बेध्यानी सबबि ज़िले घोटकी जे कंहिं बि इस्पतालुनि में अहिड़ा उपाउ नाहिनि वरिता विया, जंहिं करे मुख़्तलिफ़ बीमारियूं जनम वठनि थियूं, जंहिंसां गर्मी सबबि माण्हुनि जी हालत वधीक ख़राब थी सघे थी। हिकु तरफ़ गर्मी माण्हुनि जो साह सुकाए छॾियो आहे, ॿिए पासे बिजली जे 18 खां 20 कलाक लोड शेडिंग माण्हुनि खे वाइड़ो करे छॾियो आहे ऐं इन सां वरी कारोबार ठप थी वियो आहे, त ॿिए पासे वीचारा मिसकीन माण्हू गर्मी जे घुट सबबि बेहोश थी रहिया आहिनि। सोचण जी ॻाल्हि इहा आहे त बराबरि सिज उल्हा उगाछे रहियो आहे, त पोइ असीं पाण पंहिंजी धरती जा दुश्मन बणिजी विया आहियूं। जेसिताईं वण न लॻंदा, ॿेलनि खे न बचाईंदासूं, तेसिताईं गर्मी जी सूरताल साॻी रहंदी। नाज़रीन, यकीनन हितां जे माण्हुनि जा वीचार ॿुधा तव्हां। हिन वक़्तु जेकी गर्मी जी सूरताल आहे उहा 45 सेंटीग्रेड रिकॉर्ड कई वई आहे। उन सां गॾोगॾु नाज़रीन खे इहो बि ॿुधाईंदा हलूं त हितां जी डिघे बिजली जे ब्रेकडाउन सबबि जेको आहे माण्हू सख़्तु परेशान आहिनि ऐं उन्हनि जो मुतालबो आहे त डिघो ब्रेकडाउन खे ख़तमु कयो वञे ऐं बिजली जेको आहे 24 कलाकनि में कम अज़ कम 16 कलाक बि ॾिनी वञे। ऐं गॾोगॾु इहो बि ॿुधाईंदो हलां त घोटकी ज़िले में सिहत खाते पारां कंहिं बि क़िस्म जो को इक़दाम नाहे वरितो वियो। हमेशह उमूमन ईअं ई हूंदो आहे त घोटकी ज़िले जे हर इस्पतालुनि में हीट स्ट्रोक सेंटर क़ाइमु कया वेंदा आहिनि।